सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 2025 के पहली जनवरी है। अपने सभे मगहिया भाई बहिन के नया साल के बहुते बहुत बधाई। देश में राष्ट्रीय शोक होवे के चलते नया साल के जश्न रहल फीका। मुख्यमंत्री नीतीश कुमार राजभवन में जाके राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आलेरकर और नवनियुक्त राज्यपाल आरिफ मोहम्मद खान से कैलन शिष्टाचार मुलाकात। मुख्यमंत्री नीतीश कुमार भी 21,052 रुपया नगद है तब बैंक खाता में 60,811 रुपया जमा है। सांसद निधि के राशि 5 करोड़ से 10 करोड़ करे पर हो रहा है विचार। बिहार के 30.21 लाख दीदी हत लखपति। दिल्ली में पुजारी ग्रंथि सम्मान योजना लेल रजिस्ट्रेशन मरघट वाला बाबा मंदिर से शुरू कैलन अरविंद केजरीवाल। महाकुंभ में मुख्य स्नान परब पर कोई तरह के प्रोटोकॉल के अनुपालन न कैल जात। कोलकाता में कैंसर और मधुमेह के नकली दवाई जब्त कैल गेल। नया साल के जश्न सबला पहले न्यूजीलैंड में त फिर ऑस्ट्रेलिया में मनावल गेल। खूब होयल आतिशबाजी। पाकिस्तान में घुसलन तालिबान के सैनिक और सैन्य चौकी पर जमौलन कब्जा। यूक्रेन के राजधानी समेत कैकन शहर पर रूस कैलक रॉकेट से हमला। दक्षिण कोरियाई राष्ट्रपति यून के खिलाफ गिरफ्तारी वारंट जारी। नया साल के स्वागत में बोध गया सज धज के है तैयार। दक्षिण बिहार केंद्रीय विश्वविद्यालय के भेटायल यूजीसी के ग्रेड 1 दर्जा। 12 चट्टी के चोरदाह जंगल से राइफल बरामद कैल गेल। गया टीशन पर ई बच्छर बेटिकट यात्री से वसूलल गेल 7.3 करोड़ रुपया। बोध गया टेंट हाउस गोदाम में शॉर्ट सर्किट से लगल आग, 5 लाख से बेसी के हो गए नुकसान। और अब कुछ खेल के समाचार। भारतीय क्रिकेट कप्तान रोहित शर्मा पर संन्यास के है भारी दबाव, फॉर्म भी ठीक ठाक न चल रहा है। विजय हजारे ट्रॉफी में आयुष महरात्रे 117 गेंदा पर बनौलन रिकॉर्ड 181 रन, वो भी सबला कम उम्र में। जिम्बाब्वे अफगानिस्तान के बीच खेले जाए वाला पहल का टेस्ट मैच ड्रॉ हो गया। खो खो विश्व कप जे 13 तारीख से शुरू हो रहा है, ओकरा में भारत के पहला मैच नेपाल के साथे होए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 2-4 दिन आओ गिरत ठंडा। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।